दिल में तू, दिल में तू। ॿुधाए त जेकॾहिं तूं मरी वएं त छा ज़किया ज़िंदा रही सघंदी? अलाए, मां त हितां हली वेंदुसि ऐं ओचितो ईअं जीअं उहे हितां ओचितो हली वई। ज़किया हली वई त छा थियो? तूं जो हीरोइन जो हेराक बणिजी वे। तुंहिंजे वञण खां पोइ ज़किया जो ज़िंदा रहणु नामुमकिन आहे। ऐं मुंहिंजी हैसियत हिकु ज़िंदा लाश बणिजी हुई। वाह, मां तुंहिंजो इलाज कराईंदुसि। बाबा साईं, मुंहिंजे मर्ज़ जो इलाज हाणे दवा न आहे, ऑर्डर जी पूरी आहे बाबा साईं। तव्हांजी महिरबानी। अमीर, मुझे रहम नथो अचे। तुंहिंजो मौत मुंहिंजे हसरत जो मौत आहे। ॿुधाए, मां कंहिंखे परणाईंदुसि पंहिंजे हिन हथनि सां? ॿुधाए, कंहिंजा ॿार मूंखे ॾाॾा ॾाॾा चवंदा? यार, अॼु केतिरनि सालनि खां पोइ पाण नाश्तो ठाहियो, जेको मूं खाधो आहे तोखे बि खारायो। तूं ज़किया जे कमरे में हली आ। सुभाणे ज़किया ईंदी त तोखे पाण सां गॾु वठी वेंदी। कहिड़ी ज़किया? जेका हिते रहंदी हुई? तव्हां तो हुनखे गुलाबी कफन पाराए कंहिं ॿिए जे घर में दफ़न करे आया आहियो। बाबा साईं, अमीर जो हिकिड़ो निमाणो अर्ज़ु अथव। तव्हां ज़किया खे त पंहिंजे दोस्त जे घर में दफ़न करे आया, हाणे हुनजे लाश खे हिते न खणी अचिजो। ऐं हा, पंहिंजे अमीर जो लाश बि बाबा जी ख़ुदा जे वास्ते हिते दफ़न न कजो। मतां माण्हुनि जो मयारूं तव्हांखे मिलनि। तंहिंजे करे बाबा जी मूंखे त वञण दे, मूंखे वञण दे त। बाबा साईं, मां ॾाढो ॾुखायल आहियां, मूंखे वञण ॾियो ख़ुदा जे वास्ते। मतां ज़िंदगी जा कुझु पल मां हिन ख़ुदा जे जहान में जी सघां। मूंखे वञण ॾियो, मूंखे ॾिजण ॾियो बाबा साईं। हिन घर में त मां वक़्त खां अॻु में ई मरी वेंदुसि बाबा जी, मूंखे वञण ॾियो। मूंखे हथ न पर, जेकॾहिं तूं मुनासिब सम्झे त मां तोखे हथ ॿधी तुंहिंजी ज़िंदगी जी तोखां ई ख़ैरात थो घुरां। बाबा साईं, न, मालिकनि जो इहो शान न आहे जो नौकरनि खे हथ ॿधनि। मां हिते नथो रहणु चाहियां बाबा साईं, मूंखे इजाज़त ॾियो, मां वञा बाबा साईं। जेकॾहिं दिलि चवंदा आहिनि त दिलि हूंदी त ज़िंदगी बि हूंदी। मूंखे वञण ॾियो बाबा साईं। हाणे मुंहिंजो मौत मुक़दर आहे बाबा साईं। हाणे मुंहिंजो हिते रहणु बहितर न आहे। बसि बाबा साईं, शल सदाई तव्हां ख़ुशि हुजो। ज़िल्लत ई हाणे मुंहिंजी ज़िंदगी आहे बाबा साईं, ऐं मौत मुंहिंजो मुक़दर आहे। इहा ई मुंहिंजे लाइ सज़ा आहे। अॼु खां पोइ
तोसां नौकरनि वारो ई बर्ताव कबो ऐं तुंहिंजे मथां नशे जो लेबल लॻाइण कोन ॾींदुसि। तो जीअं नमक हलाली ऐं वफ़ाउनि जो हक़ अदा कया न, उहो भले हलियो वञे। मां हिकु भेरो तोखे पढ़ाइण जी हसरत पूरी करियां, पोइ भले हलियो वञे। इहे आउं तोखे कोन वञण ॾींदुसि। वेह हिते, वेह। और नहीं बच्चा कूल लगा रहा है इतन ताई नहीं है वादरा नो बुआ लेते ये चले ये वो बात चइबो त इहा ॻाल्हि हुई जेका तव्हांखे राति ॾींहं तड़पाईंदी हुई। वकार मूं ॿुधो आहे त ॿाहिरि मुल्क जे निसाब में कूड़ ॻाल्हाइण जो कोर्स बि हूंदो आहे, तव्हां बि कयो हूंदो। छा मतिलब? कूड़ ॻाल्हाइण जो कोर्स? हा कूड़ ॻाल्हाइण जो कोर्स। त ज़ाल सां कीअं कूड़ ॻाल्हाइजे ऐं माउ पीउ सां कहिड़े तरीक़े सां कूड़ ॻाल्हाइजे। मूंखे न ई अहिड़े क़िस्म जो को कोर्स पढ़ायो वियो आहे ऐं न ई मूंखे कंहिं अहिड़े कोर्स जी ख़बर आहे। मूंखे इहा बि ख़बर आहे त आख़िरी साल जे आख़िरी 3 महीननि में इहो कोर्स पढ़ायो वेंदो आहे। तव्हां कीअं न कयो हूंदो? मूंखे त 1 साल पहिरियां ई यूनिवर्सिटीअ मां बेदख़ल कयो वियो। तव्हां वरी ख़ामोश थी विया। ख़ैर, मूंखे पक आहे त तव्हां इहो ज़रूरु कोर्स कयो, तॾहिं त तव्हां चालाकीअ सां एॾो ख़ूबसूरत कूड़ ॻाल्हाईंदा आहियो। केक मां त को कूड़ नाहे ॻाल्हायो। हाणे बि ईअं ई चवंदव त मां कोई बि कूड़ नाहे ॻाल्हायो? कमाल आहे ज़किया, तूं केतिरी त शकी मिज़ाज औरत आहीं। ज़बरदस्त ॻाल्हि कई त तव्हां सॼी राति जाॻंदा रहिया आहियो ऐं मां सुकून सां निंड जूं गोरियूं खाई सुम्ही रही हुई। ऐं पोइ तव्हां ॾांहुं लंडन न कंपनी जी कॉल आई त अचो ड्यूटी ज्वाइन कयो, ईअं न? सॉरी ज़किया, जेके तूं कूड़ थी चवीं उहा मुंहिंजी मजबूरी आहे। मजबूरी? आख़िर अहिड़ी कहिड़ी मजबूरी आहे जेका तव्हां न मूंखे था ॿुधाए सघो ऐं न पंहिंजे माउ पीउ खे? ज़किया, इहा बि मुंहिंजी मजबूरी आहे। मां इंसान आहियां, न ई मां अव्हां जो दिलि दुखाइण थो चाहियां ऐं न ई माउ पीउ जे पछताव जो सबबु बणजण थो चाहियां। न ई इन मजबूरीअ जो को हल आहे। बसि मां ख़ामोश रहण थो चाहियां, या वरी मां त हली वञण थो चाहियां। त क्या तूं त मुंहिंजी ज़ाल आहे, तोखे त मूंसां हमदर्दी हुजणु खपे। फ़कार, मूंखे तुंहिंजे इन्हनि एहसासनि में सचाई थी महसूस थिए। ॿुधाए, मां तुंहिंजे लाइ छा थी करे सघां? तूं कुझु बि नथी करे सघीं। बसि क्या मूंखां को सवाल न कर, इहो तुंहिंजो मुंहिंजे मथां एहसान रहंदो। कोन कंदसि कोई सवाल। मां तुंहिंजी मजबूरी सम्झी वई आहियां। या त तो मथां वॾो कर्ज़ु आहे या वरी काई माफ़िया तोखे ब्लैकमेल थी करे। मूंखे ॿुधाए, तोखे केतिरा पैसा घुरिजनि? तुंहिंजो कसम ज़किया, मूंखे पैसनि जी का बि ज़रूरत न आहे। न ई का अहिड़ी ॻाल्हि आहे जेका तूं पई सोची। ठीकु आहे वकार, मां तोखां कोई सवाल न कंदसि। बहरहाल, तोखे जॾहिं बि कंहिं शइ जी ज़रूरत हुजे त तूं मूंखे पंहिंजे वजूद जो हिसो सम्झी मूंखे ज़रूरु हुकुम कजाए। पंहिंजी मोहबत, इज़त, दौलत तो मथां क़ुर्बान करण जी क़ुवत रखां थी। मौना हिन मथां भरोसो नथो करे सघिजे।
ये ख़ामख़ा जो जज़्बाती ॻाल्हियूं थी करे हिनखे कुझु बि नाहे ॿुधाइणो। बैंक मां सॼी रक़म कढाए छॾियो। हाणे पंहिंजे अकाउंट में केतिरा पैसा हूंदा? कुझु बि न। आउं चवां थी वकार खे ॿहिरे मुल्क कीअं मोकिलींदासीं? बेगम काश अल्लाह साईं तोखे मुंहिंजे एतिरो अकुल ॾे हां त असां अरबपति हुजूं हां। इहो छा मतिलबु आहे? ही 2 करोड़ रुपया तुंहिंजी नज़रुनि में कुझु बि न आहिनि। यकीनन वॾी रक़म आहे। करीम खान मूंखे हीअ कमीशन जी सूरत में अच्छा, हिन जी माना तो असां बेईमानी कई। 2 करोड़ रुपया तोखे मिलिया ऐं मूंखे ॿुधाइण खां सवाइ वञी अकाउंट में जमा कराए छॾी। हा बेगम, हुन जे नाफ़रमानी जी त मूंखे सज़ा मिली आहे जो हिननि 2 करोड़नि मूंखे बदहज़मो करे छॾियो आहे। शुक्र आहे, घटि में घटि असांजा ओतिरा पैसा त अकाउंट में पिया आहिनि। रेहाना बेगम, हज़म त ही पैसा वठण वारे खे बि कोन थींदा ऐं इहा रक़म वठी असां वटि वापसि ऐं दुश्मनी जी ख़बर बि पइजी वेंदी। मां उहो किथां ॻोल्हे अचमि बाबा साईं? उन अमीर जी मोहबत जो तमामु लाश कब्रिस्तान में दफ़न करे छॾियो। बाबा साईं, उहो अमीर मरी वियो ऐं मोल कॾहिं बि जहिड़ा कोन थींदा अथव। बाबा साईं, मुंहिंजे मर्ज़ जो इलाज हाणे दवा न आहे, ऑर्डर जी पूरी आहे बाबा साईं। बाबा साईं, मां ॾाढो ॾुखायल आहियां। मूंखे वञण ॾियो ख़ुदा जे वास्ते। मतां ज़िंदगी जा कुझु पल मां हिन ख़ुदा जे जान में जी सघां। मूंखे वञण ॾियो, मूंखे वञण ॾियो बाबा साईं। हिन घर में त मां वक़्त खां अॻु में ई मरी वेंदुसि बाबा साईं, मूंखे वञण ॾियो। हा अग्नि, तूं सच थो चए। सचाई जो जादू तूं हिन घर में मारे विझंदो। सुभाणे मां तोखे हेठां इलाही परे वठी हलो, इलाही परे। अमित, तूं पाण सां एॾो ज़ुल्म छो थो करे? हत्या जे यातुनि बि तूं पंहिंजे पाण खे तबाह करे छॾ। मां तोखे इहे तबाह थियण न ॾींदुसि, न ॾींदुसि मां। और तुझो इलाज कराए, और तुझे शादी कराई दो। या ये मरण लगी तो मेरा वकार पुट, तू वञी त थो, इहो त ॿुधाए वञ कॾहिं मोटंदे?
मम्मी ज़िंदा रहियुसि त 2 सालनि खां पोइ ज़रूरु वापसि मोटंदुसि। जब अहिड़ियूं ॻाल्हियूं त न कर। सभु साईं तोखे वॾी ॼमार ॾे। मां त चवां थी तूं वञे ई न। अम्मी घबराए न। ये 2 साल अख छिंबो वांगुरु गुज़री विया। गुज़री त रीता पुट, पर इहा ज़किया घर में कान रहंदी। माफ़ कजो, शायदि मां ग़लति वक़्त ते अची वियसि। न न ख़ैर आहे। तूं ॿुधाए ख़ैर त आहे न? हा ख़ैर आहे। बाबा कॉल कई हुई, सुभाणे ओॾां वेंदासीं। हा भले हली वञ, पर केतिरा ॾींहं रहण जो इरादो आहे? केतिरा ॾींहं न, कुझु कलाकनि लाइ हलंदासूं। न न मां त नथो हली सघां। न बकार न, हिन जो अकेलो वञणु सुठो सवण न आहे। ऐं हुई बि ज़किया खे मां अकेलो वञणु कॾहिं बि कोन ॾींदुसि। उहो कहिड़ी ख़ुशीअ में? इहो सवाल तूं मूंखां पुछण बदिरां पंहिंजो पाण खां कर त तुंहिंजो माज़ी केतिरो पाकीज़ा रहियो आहे। मां सोचे वरितो त मां सुभाणे ज़रूरु वेंदसि। ऐं हा वकार, पंहिंजी माउ खे सम्झाए छॾ त हू पंहिंजी ज़बान खे लगाम ॾे, सम्झई न? बे अमीर पुट, मूंखे हिकु मशवरो त ॾे। मां जी भर में ॻियण जे लाइक़ु न आहे साईं। साईं? अमीर, मूंखे इहो त ॿुधाए त मां साईं छो रहिजी वियो आहियां? तोखां तुंहिंजो बाबा किथे विञाइजी वियो आहे? बाबा साईं, मूंखे शर्म थो अचे जो तव्हां जहिड़े अमीर ऐं हिकु कामयाब बिज़नेसमैन खे मूं जहिड़ो ग़रीब ऐं मिसकीन ऐं नशई बाबा साईं चवे। अमीर, तूं पाण खे किरियल इंसान छो थो सम्झी? न तूं किरियल न आहीं। हू ज़िंदगीअ जो सभु बहार हूंदो। मूंखे सोसाइटीअ जे हर माण्हूअ जी परख आहे। मां बि अमीर न आहियां, तो जीअं ई ग़रीब होसि। ऐं ग़रीब जे अंदर में इंसान रहंदो आहे। इन करे तोखे हिन ॻाल्हि ते शर्म न अचणु खपे। कोन थो अचे मूंखे शर्म। शर्म त मूंखे उन वक़्तु अचणु घुरिजे हा जंहिं वक़्तु मूं पंहिंजी दिलि में ज़किया सां मोहबत कई हुई। मां नमक राम आहियां, नमक राम आहियां। मां मूंखां मुंहिंजी हैसियत ई विसरी वई। इहो बि विसरी वियो त ज़किया उन शख़्स जी धीउ आहे जेको मूंखे पंहिंजो पुट थो सम्झे। अमीर पुट? पुटी कंहिंजो पुट? मुरा ॾिस मुरा, मां तोखे माण्हू नज़र अचां थो? मां पुट कीअं थींदुसि? न, किथे रहियो आहे मूं में माणपो? मां त किरियल इंसान आहियां। मां त कुत्ते खां बि वधीक किरियल आहियां। ज़किया जे करे मूं हया जूं सभु हदूं लताड़े छॾियूं। कुत्तो बि अञा वफ़ादार हिंदे। मां किरियल इंसान आहियां। अमीर बाबा,
हे तूं ये ॻाल्हियूं कंहिंखे बि ॿुधाई यार, तो त का बि ग़लती न कई आहे। तूं पाण खे कहिड़े ॾोह जी सज़ा पियो? मुंहिंजे दिलि में तुंहिंजी इज़त ई घटि कान। तूं पाण खे मलामत छो थो करी? न ईअं न कर, ईअं न कर। मां कुझु नथो कयां। तव्हां हिकु कमु कहिड़ो कमु? खे सज़ा ॾियो, अहिड़ी सज़ा जेका दुनिया जा रवायती मालिक कंहिं ग़रीब नौकर खे ॾींदा। मूंखे अना करे छॾियो जो मूं जहिड़नि जे लाइ सबक़ वठी वञे। अहिड़ी सज़ा ॾियो। सज़ा छो ॾे? सज़ा त ॾुहारियुनि खे ॾिबी आहे। मूं बि तव्हांजे अॻियां एतिराफ़ कयो आहे कि सज़ा ॾे, न त पंहिंजे वजूद खे मां पाण सज़ा ॾींदुसि। जेकॾहिं मूंखे ज़िंदा ॾिसणु चाहियो था त मूंखे हिकु ई भेरो सज़ा ॾियो, न त मां कॾहिं बि पंहिंजो पाण खे माफ़ कोन कंदुसि। बी अमीर, मूं तुंहिंजी सज़ा सोचे छॾी। तूं ऐं ज़किया मुंहिंजा बचा वियो ऐं मुंहिंजा ॾुहारी पिया। सुभाणे ज़किया ईंदी, पोइ जेका सज़ा ज़किया खे मिली उहा ई तोखे मिलंदी। सुभाणे जेके जे सुभाणे कंहिं ॾिठी आहे? सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।